कठुआ न्यूज़ 24/7 दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी तेज शर्मा दी तरफा हत्थ जोड़ियै राम राम। नंबर स्कैम, तुस बड़ा सुनेआ नंबर स्कैम दा कि स्कूटी उप्पर कोई होर नंबर लग्गे दा, फिर चलान ओह्दे घर पुजदा हा ते जेह्दा नंबर हा। जि'यां पैह्लें बी खबर दस्सी ही कि इक स्कूटी उप्पर इक मोटरसाइकल दा नंबर लग्गे दा हा, ते जि'यां ट्रैफिक डिपार्टमेंट जेह्ड़ा बड़ी इ'यां फोटो खिच्ची ओड़दा, ते फोटो खिच्चियै जेह्ड़ा नंबर हा ओह् कु'दे घर आया चलान? ओह् आया मोटरसाइकल आह्ले दे घर। हून एह् मेरे पिच्छे इक तुस बड्डा जेहा टिप्पर डंपर जे गलांदे ओह् दिक्खा करदे ओ। पैह्लें एह्दा नंबर उप्पर जूम मारो, नंबर ऐ PB 11 T 0182। अच्छा जी, इस नंबर गी तुस अगर ऐप च सर्च करगे, एम परिवहन च सर्च करगे, ते तुसेंगी साफ तौर उप्पर लब्भी जाना, एह् ऐ इक मोटरसाइकल दा, स्कूटर दा नंबर, टू व्हीलर दा नंबर। हून तुस सोचा करदे होने कि एह् कि'यां पता लग्गेआ? में पूरी स्टोरी, बिल्कुल क्हानी तुहानू दस्सना, फिर दस्सना कौन कौन इत्थै इन्वाल्व ऐ, एह् तुस आपूं स्हाब लाना। कल इस डंपर ने केह् कीता, पूरा समान लद्दे दा हा, एह् इत्थों जाए करदा हा उस साइड, घीनी आह्ली साइड, ते एह्दे अग्गें जाए करदा हा एह् ट्राला। एह् बड्डे बड्डे ट्राले तुहानू पता अजकल निकलदे ऐ। एह् ट्राले च हा जेह्ड़ी उत्थै फैक्टरियां लग्गी करदियां, बड्डी बड्डियां इंडस्ट्रियां, कीड़ियां कंडेआल, ओह्दा समान। ते हून इस बक्खी जाए करदा हा ट्राला, इसी बक्खी जाए करदा हा डंपर। इन्नी देर च केह् कीता, डंपर आह्ले ने क्रॉस कीता ते अग्गें इक ट्रैक्टर ट्राली आई ते ओह्दे कन्नै बज्जेआ। ओह्दे कन्नै बजदे बजदे ड्राइवर ने सोचेआ ना अपने आप गी बचाना, बचांदे बचांदे इस बक्खी मारेआ। ओह्दे बाद जिंदा एह् ट्राला हा ओह् आई गे, उ'नें सानूं फोन कीता, एक्सीडेंट होए दा। असें आखेआ एक्सीडेंट होना, चलो असीं कवर करी लैं, पर उ'नें आखेआ नेईं, इक स्कैम होई दा। स्कैम केह् होए दा कि इ'यो इ'यै नंबर दियां PB 11 T 0182, एह्दे कन्नै कन्नै पिच्छे बी डंपर लग्गे ऐ, पिच्छे नमें नमें डंपर ऐ, ओह् बी में तुसें गी दस्सना, उत्थै जाइयै दस्सना। कन्नै कन्नै में गल्ल सनांदे रौह्ना। PB 11 T 0185। हून एह् जेह्ड़े डंपर ऐ, एह् ऐ PB 11 T 2966। एह् जेह्ड़े ऐ ना, एह् इलीगल माइनिंग जेह्ड़े करदे नी, एह् माइनिंग आह्ले डंपर सीज होए दे, एह् ओह्ड़े डंपर सीज होए दे। हून इक एह्दे कन्नै कन्नै इक होर डंपर सीज होआ, मतलब कुल त्रै डंपर सीज होए दे। एह्दे उप्पर बी PB 11 T करियै नंबर लग्गे दा। एह् दिक्खो, PB 11 T 2959। हून गल्ल समझे तुस लोक केह् ऐ? गल्ल एह् ऐ कि ट्रैफिक डिपार्टमेंट गी पुच्छो, RTO department गी पुच्छो ते पुलिस गी बी पुच्छो कि एह् डंपर जेह्ड़े ऐ PB 11 T दे कन्नै पता निं किन्ने। अच्छा, एह्दे कन्नै कन्नै इक होर गल्ल सनां, हाले दो त्रै डंपर होर गे, PB 11 T लखोए दा ते अग्गें मतलब नंबर कोई होर लखोए दा। ते इत्थों इक शख्स जेह्ड़ा ओह् गुजरे करदा, उन्नै आखदा कि मेरे डंपर ऐ। अस उसी पुच्छेआ कि भाई अगर तेरे डंपर ऐ, RC लेआ। आखदा में जवाब दे दूंगा जिन्नू देना होगा। मतलब बदतमीजी कन्नै बिहेव करे करदे हे सारे कन्नै, ना ते तरीके दा जवाब दे करदे हे। हून सोचने आह्ली गल्ल ऐ, इक ते PB 11 T लाइयै आखदे नी कि अंधेर नगरी चौपट राजा, ओह् चला करदा इत्थै, चलाए करदे। फिर आपूं डंपर इं'दा बजदा ऐ ते जेह्ड़े ट्राले कन्नै बजदा ओह्दे ड्राइवर गी शैल मारदे बी ऐ। ओह्दे बी बयान तुहानू सनाने आं। हून तुस समझे स्कैम केह् ऐ? जे तुस स्कूटी कढांदे ओ, मोटरसाइकल कढांदे ओ, ट्रक कढांदे ओ, बस कढांदे ओ, जो बी कढांदे ओ ना, ते थुआढ़ा नंबर लगदा, कोई टैम्परेरी नंबर निं लगदा। चलो मन्नी बी लै टैम्परेरी नंबर लग्गेआ, ते टैम्परेरी नंबर उप्पर केह् तुस ढोने दा कम्म करगे? टैम्परेरी नंबर किन्नी देर आस्तै वैलिड होंदा? कोई 7-7, 8-8 म्हीने वैलिड होंदा। ते टैम्परेरी नंबर उप्पर क्या तुस समान ढोगे? नेईं। एह् ऐ इक बड़ा बड्डा, अस गलाई सकने कि स्कैम वर्ड तुस नांऽ देई सकदे ओ कि कौन कौन मिले दा बिच, कौन कौन नेईं मिले दा। एह् ते हून वक्त ही दसगा। साढ़ा कम्म हा खबर दस्सना, छानबीन करना पुलिस दा कम्म ऐ, RTO department दा कम्म ऐ, ते खासकर ट्रैफिक दा, जेह्ड़े लोकें दे घरों बैठियै चलान कट्टी ओड़दे। हून इं'दे चलान, अच्छा, हून एह् PB 11 T suppose करो, इ'नें अगर कोई नियमें दा उल्लंघन करना, PB 11 T पाना, ते उत्थै चलान कु'दे खाते चली जाना? ओह् स्कूटर आह्ले दे खाते चली जाना। डंपर आह्ले गी होएआ, कक्ख निं होएआ। मतलब दिक्खेआ करदे तुस, पुलिस डिपार्टमेंट कुत्थै सुत्ते दा ऐ, माइनिंग डिपार्टमेंट, DMO साह्ब कुत्थै सुत्ते दे म्हाराज, RTO department कुत्थै सुत्ते दा ऐ, ते ट्रैफिक डिपार्टमेंट कुत्थै सुत्ते दा ऐ? एह् सारी गल्लां ना सोचने आह्ली ऐ। हून में तुहानू तां पूरी खबर सनाई दित्ती कि खबर केह् ऐ। हून दिक्खने आं अग्गें खबर दे बाद कोई संज्ञान लैंदा ऐ, कोई एक्शन लैंदा ऐ, नेईं लैंदा, जां इ'यां अन्नेवाह् गड्डियां दौड़े करदियां। अच्छा, मन्नी लैओ अगर एह् गड्डी कुसै गी मारी ओड़दी, क्लेम कुत्थों लैना हा? जि'यां दो बंदे जाए करदे, इक बंदे गी मारियै नस्सी जंदी, ते स्कूटर उप्पर, ते मतलब स्कूटर आह्ले कोलों मंगदे क्लेम अस। कोई बंदा इ'यां दिक्खी लैंदा कि जि'यां अस दिक्खने ना कि हां भैया सानूं चेता ओह् नंबर, ओह् नंबर दा हा, केईं लोक फोटो बी खिच्ची लैंदे, बाद च कुत्थों लैना? एह् इसी बोलदे स्कैम। एह् स्कैम ऐ, एह् थुआढ़ा स्कैम होए करदा थुआढ़े सामनै। हून तुस बस इस खबर गी दिक्खो, बयान बी सुनेओ उं'दा केह् गलाना हा, ते कन्नै जेह्ड़े बदतमीजी करै करदे न, जेह्ड़े आखै दे में डंपरै दा मालक ऐ, मैं दे दूंगा जवाब जिन्होंने देना होगा, उं'दा बी सुनेओ तुस केह् गलाना। जेह्ड़ी ट्राली पराली आह्ली ना, पैह्ले ओह्दे बिच डंपर बज्जा। ट्राली आह्ली, पराली दे बिच। ओह्दे बाद च फिर अपनी गड्डी नूं। क्या नाम है आपका? राजेश कुमार जी। राजेश जी, क्या वारदात हुई सारी? मैं जी जा रहा था गाड़ी कंपनी में खाली करने के लिए, पीछे से ओवर स्पीड डंपर ने आया, पहले मेरे को मारा, उसके बाद में फिर ट्रैक्टर वाले को मारा, उसके बाद में फिर मेरे को पकड़ के उनके डंपर वाले मालक मारे भी। सर, ये देखो, उनके गाड़ी का नंबर है, जाली नंबर है, मोटरसाइकिल का लगाए हैं, और ये चेसी नंबर है जी, ये, और ये उनके डंपर का फोटो है जी। कौन सी गाड़ी आप चलाते हैं? मैं जी टेलर चलाता हूँ। तो सामान किसका लेके जा रहे थे आप? सामान मैं कंपनी, वो आगे कंपनी है, खाली करने जा रहा था जी। कंपनी का। कितने बजे ये सारी बात है? ये होया है जी 5 बजे। 5 बजे? हाँ जी। तो उसके बाद पुलिस आई? पुलिस आई, पर लेट में आई है जी। लेट में आई पुलिस। हाँ जी। क्या देखते हैं, आपने बोला नहीं कि मुझे मार क्यों रहे हैं, गलती भी आपकी? मैं बोला जी, मेरे को उल्टा और मेरे को मारने के अलावा बोलने भी नहीं दिए लोग। बोलने नहीं दिया। हाँ जी। तो पुलिस ने उनको अरेस्ट किया, पकड़ा है पुलिस ने? उनको पुलिस नहीं पकड़ा, उल्टा मेरे को भी पकड़े, मेरा मोबाइल भी खो लिए जी। अच्छा, मोबाइल भी। हाँ जी। जैसे आप बता रहे हैं कि ये नंबर मोटरसाइकिल का है, ये किसने ट्रेस किया? पुलिस ने किया या आपने खुद करवाया ऐप के थ्रू? ये मैं खुद करवाया जी ऐप पे। बिल्कुल। हाँ। ये जो जी। पीछे डंपर लगा है, इस पे नंबर लगाया इन्होंने? हाँ जी, इस पे लगाया है जी नंबर। इस पे नंबर। किसी और मोटर बाइक का नंबर जो है ये डंपर वाले यूज़ कर रहे हैं और जो वो इस तरह से हादसे कर रहे हैं। हाँ जी। और हादसे के बाद जो है वो बदतमीजी करते हैं और मारते हादसे के बाद में जी बदतमीजी करते हैं लोग। आपका कितना नुकसान हुआ इसमें? मेरा जी घटो घट 1 लाख रुपए का नुकसान हुआ जी गाड़ी का। क्या मांग करते हैं? अब क्या डिमांड करते हैं, क्या? इंसाफ की हमको मांग चाहिए जी। एसएसपी मैडम से बात की आपने, करेंगे इसके बाद? हाँ, बात करेंगे जी। क्या नाम है आपका? दविंदर सिंह जी। जी, की गल्ल होई है सारी? गल्ल जी, मेरी गड्डी लखनपुर तो इधर आ रही ही खाली करने, ते एह् पिच्छों ओवर स्पीड आन के डैंपर एह्दे गड्डी दे बिच मारेआ। जी। ते बिच मारना की ऐ, अपना भी नुकसान होया ते डैंपर दा भी होया। जी। हां जी। किन्ना क नुकसान होया? अपना ही घट्टो घट्ट लक्ख रपेऽ दा नुकसान। लक्ख रपेऽ दा नुकसान होया। ड्राइवर गी सुनेआ मारेआ बी ऐ? हां जी, हां जी, ड्राइवर नूं बी मारेआ। पुच्छी नहीं वजह क्यों मारे, मारे क्यों? मार-कुट्ट कीती, साडे आन तो, तां असीं बाद च आए आं, इन्हां ने साडे आंदियां नूं मार-कुट्ट के ते निकल गए। हून जेह्ड़ा एह् ट्राला ऐ, एह् डंपर कैंह्दे पे डुप्लीकेट नंबर लाए दा? एह् जी, इन्हां ने नंबर डुप्लीकेट लाया जी मोटरसाइकिल दा। मोटरसाइकिल। हून केह् मांग करदे ओ? मैं जी, मैं इंसाफ दी मंग करदा जी, इंसाफ होना चाहिदा। ते भारे गड्डी मार रहे आगे, ते तुसी आगे बिल्कुल नहीं मारी, बेचारे खड़े, खड़े। नहीं जी, मेरे को केह्ड़ा? नहीं, बेचारे खड़ी, ते होई गेइयां खड़ियां। गाड़ी बिच्चों रोला लगी। रोला पान दा की तरीका होया? खामखा दा मतलब की होंदा? उल्टा तुसीं ओनू गालां कड्ढन डए ओ। पैह्लां मेरी गल्ल सुनो। गालां कड्ढन जरूरत है, अगला गरीब बंदा ड्राइवर सारे सामने कड्ढी ऐ। अभी भी गाल। नहीं, इलाके दा अग्गें पिच्छें क्या होना है? अद्धा घंटा इन्हां नूं अग्गें पिच्छें हो जाओ। लड़ो ना इत्थे। धक्के दे के, आह देखो जी, मैनूं कुट्ट रहे ने। हां, कुट्ट रहे आ ते सारे बंदे इकट्ठे हो के इत्थे सारे गल पए रहे ने। गल पए रहे ने अंदर। हो तुसीं पै नहीं रहे, कुट्टण पा के मैनूं गड्डी घेर ली मेरी। इकदम मैं ऊं नुकसान च फिर तुसीं कहो, आह देखो, सारे ने घेरी आ। उल्टा मेरे को कल नूं तुसीं कहो, कल नूं मुड़े गाल कड्ढी जा रहे हो। उल्टा ये नहीं। चलो, चलो, कड्ढो गड्डी बाहर। नहीं, नहीं, अच्छा, तुसीं, असीं क्यों नहीं लै सकदे? तुसीं कह रहे हो मालक हो। मालक तुस हो ना, मालक तुसीं हो। कंपनी मालक आ। नहीं, तुसीं की हो? तुसीं काह्दी बहस करी जा रहे हो? तुसीं कौन हो? तुसीं कौन हो? नहीं, नहीं, असीं, तुसीं आपे बहस चलो जनाब नूं। मेरे को कहते थे, "तू बंदा मार के आया है।" हाँ, तो फिर जबकि गलती किसकी थी? गलती इन्हों की है जी, गाड़ी इन्हों की मारी है मेरे गाड़ी में पीछे लाके टक्कर। मेरी गाड़ी चल रही थी। तो ये अब आपको कह रहे हैं कि मेरे खिलाफ पर्चा दे, मार मेरे को, ये है, तो आप क्या कहेंगे इनको? हमारे क्या है जी, मेरे को जी गरीब बंदे हो आप, हम तो गरीब बंदे हैं जी, हमको कार्रवाई, मेरे को चाहिए, कार्रवाई चाहिए। पुलिस आई क्या मौके के ऊपर? नहीं आई। कहाँ जा रहे हैं? हाँ जी। कहाँ जा रहे हैं, किस तरफ जा रहे हैं? ये कंपनी जा रहे हैं। ये ट्रक किसके है जी? मेगा कंपनी। नहीं, ये ट्रक किसके है? किस ठेकेदार के है? सर, मैं ते अज्ज ही आया जी। जी। ये मेगा कंपनी दा जी। ये जो आपने आगे नंबर लगवाया है गाड़ी का, आपके पास इसकी आरसी है आपके पास? इस गाड़ी की आरसी है आपके? सर, वो मालक को नहीं है पता जी। मालक के पास है? हाँ जी, हाँ जी। क्या नाम है उसका कॉन्ट्रैक्टर का, जिसके ट्रक चल रहे हैं? नहीं, नाम नहीं है, अज्ज ही आया मैं, अजे वाकफी भी नहीं हुई। नहीं, आप ये फेरे लेके कहाँ जा रहे हो? हाँ जी? ये जो मटेरियल लेके कहाँ जा रहे हो आप? ये मेगा कंपनी। मेगा कंपनी में गिरा रहे हो? हाँ जी, हाँ जी। ठीक। चलो।